ई कहानी है भैया एगो कैमरामैन और रिपोर्टर के। यहाँ लोग लागल बड़ा लोग फिराक में के केहूँ एगो वीडियो यहाँ लोग के वायरल हो जाओ। तो ऐसे ही एगो न्यूज़ के बारे में यहाँ लोग के पता चलल बा, तो वही न्यूज़ के यहाँ लोग जात रहो रिपोर्टिंग करे। ई होन कैमरामैन प्रमोद कुमार और यहाँ के रिपोर्टर झाटू कुमार। और में कितना दूर बाई जैसे बस चलो तरी नहीं आगे बस ई बा केहूँ ना ता ए पर रिपोर्टिंग ऐसा करे के बनू कि न्यूज़ के जितना चैनल बा नंबर 1 न्यूज़ रिपोर्टिंग में आ जाए के बाद चैनल के माध्यम से चल हां हां यही जानू। हां बस बस रुको चलो चलो सामान बैग खोलो सामान निकालो। चलो चलो फट से करो फट से। ये अपन माइक पकड़ो। हाँ चलो कैमरा रेडी करो अपन कैमरा निकालो। चलो एक्शन। नमस्कार प्रणाम हम रिपोर्टर झाटू कुमार। ए रिपोर्टर तार झाटू कुमार नाम ना हो विकास कुमार नाम हो। सही में कैमरामैन ते बहुत बड़का हई बड़ी हई कोची बानी लंड काहे। अब झाटू कुमार हो चाहे विकास कुमार लास्ट में कुमार आवत नु। चलो ठीक बा अपन रिपोर्टिंग करो। नमस्कार प्रणाम हम रिपोर्टर झाटू कुमार। तो हम आ चुकल बानी बघौनी के एगो ऐसा मोड़ पर जहाँ पता चलल बा कि यहाँ एगो ऐसा आदमी बड़े जेकरा बारे में के गाँव के लोग के केहू के कुछ नहीं के पता कि के हवन इनकर नाम का है, कौना जिला से बड़न, इनकर घर कहवा है, ये आज तक ले अपना बारे में केहू नहीं के बतले। कितना लोग तो ये कहता कि आज तक ले हम उनका मुंह से बोलल ही नहीं कि देखले। तो आई लो इनकर हम रिपोर्टिंग आज करे वाला बानी। तो चल जाओ इनकर इंटरव्यू ले जाओ। ए चाचा कहवा घर तारो? अरे मत बताओ गांव के लोग चिंतित में बा कि कहाँ घर है तार नहीं बताओ दुआर। का नाम हो तार चाचा? का नाम हो? जा झरेला से पूछ लो। तार लड़का हुन का बेटा झरेला भोसड़ी के चाचा एक झरेला नाम है बेटा। एक झरेला नाम ना है, एकरा के प्यार से झरेला बोलावे नी से। प्यार से झरेला बोला पा माथा पे स्टाम मार देलस झरेला। पहले ते अपन नाम बताओ। हमार झरेला नाम ना है। तोरा के छोड़ब ना झरेला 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 केने गइली? तोरा चाचा के ना छोड़ब ते भाग गइली तो केने गइल भोसड़ी के चाचा? भोसड़ी के स्टाम मार देलो तो भाग गलो तो दोनों कैमरामैन सलगते हैं ना। तोरे चक्कर में जाए नहीं आ रिपोर्टिंग ना भइल उल्टा में स्टाम है जला के काहे गइल? भाई लगी खालू चाचा से रिपोर्टिंग करे के बता तो झरेला काली का कर गइली है। उहे कहलन उगे जो झरेला काली तो कहीं नहीं आ। तो चल झरेला काली गइली तो ओकरे के बेटा काहे चिल्ले इनकरा के चाचा कहतरी तो प्यार से कहनी नु कहलन प्यार से बेटा। अभी हमार खींच बरल बा हमरा के धरा देले बड़ी मोबाइल कहतरी कि कैमरा समझलो। हां आवाज समझलो। अरे साला जो तोरा जैसे 10 गो कैमरामैन मिलिए नहीं जा झाट ना मिली साला तोरा खाली 50 गो मिलियन अभिनेता के ना हाई रोड में मिलियन ना चलते में मिल जा। तोरा जैसे 50 गो कैमरा मिलियन मिली है न वो यही जा लो मिलियो गइलन जो जो। ए भैया हमार कैमरामैन बनब तोरा हम कैमरा में ना लागत नहीं करे तो का लागत है? हां जान तरी कि ना। अरे